ثابت کرے اللہ حکم کयो हुजे त मुहर्रम में पिटियो त पोइ असां बि पिटियो। अब अल्लाह जो हुकुम करे त मुहर्रम में पिटियो पोइ न पिटींदो? अब ॻाल्हायो, मुंहिंजो पीउ बि पिटींदो। ॾेखारियो क़ुरान खे ॻाल्हाइणो थो। बाबा असां जेको कुझु कयूं था को असां खां सबूत पुछंदो त ॿुधाईंदसि। असां निमाज़ था पढ़ूं, क़ुरान में ॾेखारींदासीं त अल्लाह चयो आहे त निमाज़ पढ़ो। असां रमज़ान जा रोज़ा था रखूं, असां क़ुरान में ॾेखारींदासीं त अल्लाह हुकुम कयो आहे त रमज़ान जा रोज़ा रखो। असां बैतुल्लाह जो हज था कयूं, क़ुरान में ॾेखारींदासीं त अल्लाह हुकुम कयो आहे त बैतुल्लाह जो हज कयो। अब ठीक थो ॻाल्हायां? तव्हां मरी चयो आहियो वाइज़ मां थो कयां, गलो तव्हांजो ख़ुश्क थी वियो आहे। अब ठीक थो ॻाल्हायां न? असां मालनि जी ज़कात था ॾियूं, क़ुरान में ॾेखारींदासीं त अल्लाह हुकुम कयो आहे त मालनि जी ज़कात ॾियो। असां हुज़ूर साईं तो दुरूद था पढ़ूं, क़ुरान में ॾेखारींदासीं त अल्लाह हुकुम कयो आहे त मुंहिंजे महबूब मोहम्मद करीम ते दुरूद पढ़ो। असां मस्जिदूं ठारायूं था, क़ुरान में ॾेखारींदासीं लिखियो पियो अरब त मस्जिदूं ठारायो। तव्हां जेको कुझु कयो था इमामनि सदोरनि जे मुहब्बत जे आड़ में जेको कुझु कयो था, रब जे ज़ात जो कसम तव्हांजे तरीक़े जो न अल्लाह जे क़ुरान सां वास्तो आहे, न पाक मुहम्मद जे फरमान सां वास्तो आहे, न आले मुहम्मद सां, न असहाबे मुहम्मद सां, न अहले बैत मुहम्मद सां वास्तो आहे। मां 82 आयतूं क़ुरान में ॾेखारींदुमि, 82 आयतूं जंहिंमें रब चवे थो त सब्र कयो। सब्र जे बारे में मां क़ुरान में 82 आयतूं ॾेखारींदुमि। मूंखे हिकिड़ी आयत ॾेखारियो क़ुरान में जंहिंमें अल्लाह चवे त मातम कयो। हिकिड़ी आयत को मां जो पुट ॾेखारे, मां हिन क़ुरान ते वाइदो थो कयां, अगरि को मूंखे मलंग ॾेखारे त अल्लाह हुकुम कयो त पाक मुहम्मद ते कलमे पढ़ण वारो तव्हां मुहर्रम में मातम कयो, को हिकिड़ी आयत ॾेखारे मलंग 10 ॾींहं था पिटनि, मां 12 महीना पिटींदुसि। अब या नीत आहे? अब ॻाल्हायो छो नथा? अब या नीत आहे न? रुगो ई आउट थी था वञो, रसा खिनाईंदा वञो, या त सिधो अल्लाह जे क़ुरान जो इनकार कयो। क़यामत क़ाइम थी सघे थी को माउ जो पुट क़ुरान मां मातम जो सबूत पेश नथो करे सघे। ऐं जेकॾहिं क़ुरान में अल्लाह जो ऑर्डर तव्हांखे नथो मिले त मूंखे पाक मुहम्मद करीम साईं जो हुकुम ॾेखारियो। सोहणे हुसैन जो नानो मुहम्मद करीम साईं फरमाए त मुहर्रम में पिटियो त क़ुरान ते असां बि पिटींदासीं। अब ठीकु आहे? अब ॾाढा ॻाल्हायो, सभई गॾिजी ॻाल्हायो। हुज़ूर साईं जो ऑर्डर ॾेखारियो सही सनद सां। खोलियो हदीसुनि जे किताबनि खे, हुज़ूर साईं जन फरमायो हुजे त मुहर्रम में पिटियो, क़ुरान ते पिटींदासीं। ॾेखारियो। क़यामत क़ाइम थी सघे थी, न तव्हां क़ुरान पेश करे सघंदव, न पाक मुहम्मद करीम जी हदीस पेश करे सघंदव। अबू बकर साईं, उमर साईं, उस्मान साईं साहिब मलंगनि जो झोड़ो, पर हज़रत अली साईं जे नाले चवंदा आहिनि त असां हज़रत अली खे मञूं था। अब चवंदा आहिनि न? फिर तव्हां ॻाल्हाईंदा ॿोलाईंदा त हलो। अब चवंदा आहिनि न? चवंदा आहिनि असां हेतिरी बंदा आहियूं। चङो, हज़रत अली साईं जो फरमान ॾेखारियो। हज़रत अली साईं चवे त मुहर्रम में पिटियो, क़ुरान ते पिटींदासीं। अब ठीकु आहे? ॻाल्हाईंदा हलो बाबा। अब ठीकु आहे? अल्लाह जो क़ुरान जो ऑर्डर ॾेखारियो त बि पिटियो, पाक मुहम्मद करीम जो हुकुमनामो ॾेखारियो त बि पिटियो, सुहिणे अलीअ जो कौल ॾेखारियो, रब जे ज़ात जो कसम त बि पिटियो। अब ठीकु आहे? ॻाल्हाईंदा हलो। पर सोने अलीअ जो कौल बि तव्हांखे नथो मिले, क़यामत ताईं मिलंदो बि कोन, त मूंखे इमाम हसन साईं या इमाम हुसैन साईं जो कौल ॾेखारियो।
जेकॾहिं इमामनि सगोरनि चयो हुजे त मुहर्रम में पिटियो या कारा कपिड़ा पायो या ताबूत कढो या सेजा कढो त असां बि कढूं, झोड़ो ई ख़तम, कोई झोड़ो कोन्हे। आखिर को सबूत तो ॾियो। या अच त मां तोखे अल्लाह जे क़ुरान जो आयतूं पढ़ी ॿुधायां, पाक मुहम्मद करीम जा फरमान पढ़ी ॿुधायां, हज़रत अलीअ जा कौल पढ़ी ॿुधायां, इमामनि सगोरनि जा आर्डर पढ़ी ॿुधायां, पंहिंजनि किताबनि में बि ॾेखारियां ऐं तुंहिंजे किताबनि में बि ॾेखारियां, भला पोइ त मञो। अज़ादारीअ जो इस्लाम में कोई तसव्वुर कोन्हे। ताज़ियत मिठो मुहम्मद करीम साईं जी सुन्नत आहे। ताज़ियत मां मुराद पिटको कुटको न है, ताज़ियत मां मुराद ताज़ियो ऐं ताबूत न है। खोलियो अरबी डिक्शनरी। ताज़ियत जो मतलब आहे कंहिं वटि को माण्हू फौत थी वञे त उनजे वारसनि सां हमदर्दी कयो, उनखे वञी करे तसल्ली ॾियो, उनखे वञी चओ त अल्लाह तो पे रहमत करे, इन मरहूम जी अल्लाह मग़फ़िरत करे, इनखे चइबो आहे ताज़ियत। ताज़िये जो मतलब न मातम आहे, न पिटको आहे, न कुटको आहे, न कारा कपिड़ा आहिनि। अगर को माल जो पुट ताज़ियत जो ग़लत मतलब थो कढे त इहो दीन ते ऐं दीनदारनि ते ज़्यादती थो करे। मां कुछ हवाला अॼु हिन निशिस्त में पेश कंदुसि ऐं मुंहिंजी अॼोकी कैसेट मलंगनि खे ज़रूर ॿुधाइजो। मूंखे पक आहे त जेकॾहिं को मलंग ज़िद कढी ॿुधंदो त तौबा ताइब थींदो। मां चेड़ाइण जी नियत सां नथो ॻाल्हायां, सम्झाइण जी नियत सां ॻाल्हायां नथो। मूंखे यकीन आहे त दिलियूं अल्लाह जे हथनि में। कुछ आयतूं इब्तिदा मां कुरान खां थो कयां। अल्लाह से फरमायो कलाम मुक़द्दस में, या अय्युहल्लज़ीना आमनुस्तईनू बिस्सब्रि वस्सलाह। सुभान अल्लाह दिल सां तव्हांजे सुभान अल्लाह जो आवाज़ गूंजण घुर्जे। अब तो फरमाया या अय्युहल्लज़ीना आमनुस्तईनू बिस्सब्रि वस्सलाति इन्नल्लाह मअस्साबिरीन। रब तो फरमाए ईमान वारो मदद हासिल कयो सब्र सां ऐं निमाज़ सां। रब तो फरमाए बेशक मां अल्लाह सब्र वारनि सां साण हां। वरी अल्लाह से फरमायो कलाम मुक़द्दस में, वलनबलुवन्नकुम बिशैइन मिनल खौफ़ि वल जू'i व नक़सिम मिनल अमवालि वल अनफुसि वस्समराति व बश्शिरिस साबिरीन। अल्लाह तो फरमाए मां तव्हांखे ज़रूर आज़माईंदुमि। रब तो फरमाए कलमे वारो ईमान वारो मां तव्हांखे ज़रूर आज़माईंदुमि। कॾहिं भउ ॾेई आज़माईंदोमांव, कॾहिं बुख ॾेई आज़माईंदोमांव, कॾहिं माल खसे आज़माईंदोमांव, कॾहिं तव्हां जूं जानियूं तव्हां खां वठी मां तव्हांखे आज़माईंदुमि, कॾहिं तव्हांजा फसल भेलाए मां तव्हांखे आज़माईंदुमि। रब तो फरमाए वबश्शिरिस साबिरीन अल्लज़ीना इज़ा असाबतहुम मुसीबतुन कालू इन्ना लिल्लाहि व इन्ना इलैहि राजिऊन। रब तो फरमाए पोइ मुबारक हुजे सब्र वारनि खे। चओ न सुभान अल्लाह। रब तो फरमाए पोइ मुबारक हुजे सब्र वारनि खे जिनखे जॾहिं तकलीफ़ पहुचंदी आहे चवंदा आहिनि इन्ना लिल्लाहि व इन्ना इलैहि राजिऊन। मौला जेको घुरायूं इहो बि तुंहिंजो हो, जेको बचल आहे इहो बि तुंहिंजो आहे। अल्लाह से फरमायो कलाम मुक़द्दस में, वतम्मत कलिमतु रब्बि
ربک الحسنی علی بنی اسرائیل بما صبروا. رب تو فرمائے بنی اسرائیل جے حق میں تجھے پالیندڑ جو چنگو وعدو ان جے کرے ہو جو انہن صبر کیوں. رب تو فرمائے سلام علیکم بما صبرتم فنعم عقبی الدار. دل ساچو سبحان اللہ. رب تو فرمائے مجھے صبر کرن وارا بانو جنہیں قیامت جے دہاڑے مجھے دربار میں ایندا تو جنت جے اٹھنی دروازن میں مجھے صابر بانن جے متھوں السلام علیکم جا آوازا تھیندا. اللہ جے قرآن کے پڑھے ہاں تو گمراہ نہ تھے. رب تو فرمائے انی جزیتہم اليوم بما صبروا انہم هم الفائزون. رب تو فرمائے صبر وارن کے ماں بہترین جزا دیندم چھو تو صبر وارا ہی کامیاب تھیندا. رب تو فرمائے اولئک یجزون الغرفۃ بما صبروا ویلقون فیہا تحیۃ وسلاما. اللہ تو فرمائے صبر کرنا وارن کے میں وڈا درجہ دیندم. صبر کرنا وارن جی مرحبا تھیندی. صبر کرنا وارن کے میں اللہ جا سلام ملندا. رب تو فرمائے ولا یلقاها الا الصابرون. اللہ تو فرمائے اجر جا وعدہ صبر وارن ساہن انہوں کو ثواب بین سا یہ وعدہ ناہن. رب تو فرمائے وجزاہم بما صبروا جنتا وحریرا. رب تو فرمائے جن صبر کیوں میں انہوں کے جنت بھی دیندم تا جنت میں پت جا وگا بھی پارائیں دو مان. اللہ تو فرمائے کلام مقدس میں فاصبر لحکم ربک ولا تطع منہم عاصما او کفورا. رب تو فرمائے مجھا حبیب تو صبر کر. اللہ تو فرمائے مجھا محبوب تو کہ بھی دکھ پہنچن تو صبر کر مجھے رضا تے راضی رہو. اللہ تو فرمائے مجھا حبیب غلط مانن جو نا شکرن جو چاہیو نہ منما اللہ جو چاہیو من. آخری پارے میں ننڈڑی سورت العصر میں اللہ سائیں تو فرمائے والعصر ان الانسان لفی خسر الا الذین آمنوا وعملوا الصالحات وتواصوا بالحق وتواصوا بالصبر. چاہو سبحان اللہ. رب تو فرمائے میں اللہ کے زمانے جو قسم سب مانو ٹوٹے میں ہن نقصان میں ہن گھاٹے میں ہن خسارے میں ہن کامیاب ہوئے تھیندا جن میں 4 نشانیوں تمہاں کے لبھن. پہری نشانی تا ایمان ہوجین بے ایمان کامیاب نہ تھیندا ایمان وارا کامیاب تھیندا. بی نشانی تا انہن جا لچھن چنگا ہوجن صاحب کردار مانو کامیاب تھیندا بد کردار مانو کامیاب نہ تھیندا. نشانی وتواصوا بالحق حق سچ جے ساتھ ڈینا وارا کامیاب تھیندا. مانا حق جا ساتھاری کامیاب تھیندا کوڑ جائیں کوڑن جا ساتھاری کامیاب نہ تھیندا. چوتھی نشانی کامیاب ماہن جی اللہ تو فرمائے وتواصوا بالصبر جے کے تکلیفن تے صبر کندا ہوئے کامیاب تھیندا. ماں 10 آیتوں پڑھوں تھی جے کدیں کو تفصیل میں ونن چاہے تو میں قرآن کھولے ان کے 82 آیتوں قرآن میں دیکھارن جلا تیار. اب یا نیتا اب گالایو ملنگ ماں کے ہکڑی آیت دیکھارن جے میں اللہ چوے تو ماتم کیوں تو ماتاں کے جنت دیندوں ماں اللہ ماتم انسان گدھا ماتم ان کے ماں پٹ جا وگا قیامت میں پارائندم ماتم ان کے ماں اللہ جا سلام ملندا ہیں. ہکڑی آیت کو دکھا رہے ہاں اچو تو ماں تہاں کے پاک محمد کریم سائیں جا فرمان بدھائیں
اساں جو عقیدو آجی اللہ جو قرآن سچو آتی پاک محمد کریم سائیں جو فرمان بھی ڈاڑھا گالاؤ یہ قرآن جو انکاری کافرات یا مٹھے محمد جو فرمان جو انکاری بھی کافر یہ اللہ جو قرآن جو انکاریت لعنتا یہ پاک محمد جو فرمان جو انکاریت بھی لعنتا چاہو تو قرآن بھی سچو سبھی چاہو قرآن بھی ڈاڑھا گالاؤ قرآن بھی